जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहिनिया के खबर। छत्तीसगढ़ म पटवारी परीक्षा के तारीख तीसरा बार बदलिस। चयन परीक्षा अब 17 नइ, 24 अप्रैल के होही। रायपुर म प्रदर्शन पर प्रतिबंध, जिला म धारा 144 लागू, रैली, जुलूस और प्रदर्शन म रोक, विद्युत संविदा कर्मचारी संघ के जारी होइस नोटिस। पीएम मोदी ह हरिश्चंद्र ठाकुर के 211वीं जयंती म मतुआ समुदाय ला लिखिस पत्र। 2 साल बाद आज ले भारत नियमित अंतर्राष्ट्रीय उड़ान फेर ले करही शुरू, कोरोना के चलत रहिस पाबंदी। मन की बात के 87वां एपिसोड के आज सुबह 11 बजे प्रसारण, पीएम मोदी करही संबोधित। आज फेर पेट्रोल डीजल के दाम म बढ़ोतरी, दिल्ली म 50 अउ 55 पैसा के होइस वृद्धि। कोरोना काल म दूरदर्शन म जइसे रामायण दिखाइस, हफ्ता म तीन बार the Kashmir files दिखाए सरकार, संजय सिंह ह कहिस। एमपी टेट के पेपर लीक होए के दावा, अभ्यर्थी मन सीएम शिवराज ला ट्वीट कर करिन जांच के मांग। पाकिस्तान म सियासी हलचल तेज, इस्लामाबाद म आज पीएम इमरान खान करही मेगा रैली। पुतिन बर बाइडेन बोलिन, भगवान बर ए आदमी दोबारा सत्ता म नइ आना चाहिए। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक की बात।